नमस्कार. पणजी दूरदर्शन केंद्राच्या आईच्या कोकणी खबरापत्रांत तुमका सगळ्यांक मायमुखाचो येवकार. पळोवया आयच्यो मुखेल खबरो. देशाचे पहिले घरमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल हांची जयंती आयज देशभरात राष्ट्रीय एकता दीस म्हणून मनयली व्हडा उमेदीन. सरकार सध्या वन नेशन वन इलेक्शनाचेर करता काम. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी. कच्छ शिमेर तैनात आशिल्ल्या जवानां वांगडा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी मनयली दिवाळीची परब. प्रधानमंत्र्यांच्या उपस्थितीन जवानांची उमेद पावली तेंगशेर. गोंयांत नरकासुराचे दहन करून गोंयकारांनी घराघरांनी पणट्यो आकाशदिवे पेटोवन आनी रोषणाय करून व्हडा उमेदीन मनयली दिवाळीची परब. दक्षिण आणि मध्य रेल्वे कडल्यान दिवाळी आणि छठपुजेच्या निमतान खासा रेल्वे गाडीची केल्या व्यवस्था. 7996 रेल्वे गाडी धावतल्यो रेल्वे मार्गार. आणि आता खबरो विस्तारान. देशाचे पहिले घरमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल हांची आयज 149वी जयंती. ही जयंती आयज देशभरात राष्ट्रीय एकता दीस म्हणून मनयतात. गुजरातातल्या केवडिया हांगासर आयोजित केल्ल्या राष्ट्रीय एकता दिसाच्या कार्यावळीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वांटेकार जाल्ले. एकता नगरात आशिल्ल्या पटेल हांच्या स्टॅच्यू ऑफ युनिटीक प्रधानमंत्र्यांनी फुलां घालून आर्गां ओंपली. ह्या वेळार कांय साबार कार्यावळी जाल्यो. तशेंच उपस्थितांक अखंडतेचो सोपूत दिलो. ह्या वेळार उलयतना देशाची एकवट अद्भुत आसा. कांय लोक देशाचो एकवट तोडपाचो यत्न करतात. देखून सगळ्यांनी सादूर रावपाची गरज आसा अशें प्रधानमंत्र्यांनी ह्या वेळार सांगलें. लोग देश को तोड़ना चाहते हैं, जो लोग समाज को बांटना चाहते हैं, उन्हें देश की एकता अखर रही है. और इसलिए मेरे देशवासियों, हमें ऐसे लोगों से, ऐसी विचारों से, ऐसी प्रवृत्ति से, ऐसी वृत्ति से पहले से भी ज्यादा सावधान होने की जरूरत है. केंद्र सरकार लोकांमदी कसलोच भेदभाव करिनासतना वावर करता. सध्या वन नेशन वन इलेक्शनाचेर सरकार काम करता अशें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी मुखार सांगलें. एकता के हमारे इन प्रयासों के तहत ही अब हम वन नेशन वन इलेक्शन पर काम कर रहे हैं. भारत आज वन नेशन वन सिविल कोड यानी सेकुलर सिविल कोड की तरफ भी बढ़ रहा है. इसके भी मूल में सामाजिक एकता, सरदार साहब की बात ही हमारी प्रेरणा है. सरदार वल्लभभाई पटेल व्यवहारात यथार्थवादी आशिल्ले जाल्यार संकल्पात सत्यवादी आशिल्ले आनी कामात मानवतावादी आशिल्ले अशें प्रधानमंत्र्यांनी ह्या सुवाळ्यात मुखार उलयतना सांगलें. सरदार साहब व्यवहार में यथार्थवादी, संकल्प में सत्यवादी, कार्य में मानवतावादी और ध्येय में राष्ट्रवादी थे. सरदार वल्लभभाई पटेल हांची जयंती आयज देशभरात राष्ट्रीय एकता दीस म्हणून मनयली. आयज नवी दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड हांणी पटेल चौक हांगासर तांच्या प्रतिमेक पुष्पांजली अर्पण करून तांकां अभिवादन केलें. वीर जवानांच्या सांगातान दिवाळीची परब मनोवपाची आपली परंपरा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी कायम दवरत आयज कच्छ शिमेर तैनात आशिल्ल्या जवानां वांगडा दिवाळीची परब मनयली. प्रधानमंत्र्यांनी जवानांक मिठाय भरोवन दिवाळीची परबी भेटयली. प्रधानमंत्र्यांच्या जवानां मदल्या उपस्थितीक लागून जवानांची उमेद तेंगशेर पाविल्ली दिश्टी पडटाली. दिवाळीची परबी भेटयतना जवानां खातीर देशवासियांची आशिल्ली कृतज्ञताय प्रधानमंत्र्यांनी जवानांक संबोधित करतना उक्तायली. इस बार तो ये दीपावली भी
बहुत खास है। आपको लगेगा हर दीपावली का अपना महत्व होता है, इस पर खास क्या है? खास है अयोध्या में प्रभु राम 500 साल बाद फिर से अपने भव्य मंदिर में विराजमान हुए हैं। मैं आप सभी को और मां भारती की सेवा में तैनात देश के हर जवान को दीपावली की हार्दिक शुभकामनाएं देता हूं। मेरी इन शुभकामनाओं में आपके प्रति 140 करोड़ देशवासियों का कृतज्ञ भाव भी शामिल है, उनका आभार भी शामिल है। सीडीएसची नेमणूक आणि तिन्ही सैन्य दळामधलो समन्वय बरो आसचो हाच्या खातीर सुरू आशिल्ल्या यत्नांची माहिती प्रधानमंत्र्यांनी ह्या वेळार दिली। संरक्षण मळार भारताच्या आत्मनिर्भरतेची हमी प्रधानमंत्र्यांनी उलयतना भरली। फाटल्या एका दशकासावन ह्या मळाचेर देश नेटान उदरगतीची पावलां उबारीत आसा अशें प्रधानमंत्र्यांनी जवानांक संबोधित करतना सांगलें। 21वीं सदी की जरूरतों को देखते हुए आज हम अपनी सेनाओं को, हमारे सुरक्षा बलों को आधुनिक संसाधनों से लैस कर रहे हैं। हम हमारी सेनाओं को विश्व की सबसे आधुनिक मिलिट्री फोर्सेस की कतार में खड़ा कर रहे हैं। हमारे इन प्रयासों का आधार है रक्षा क्षेत्र में आत्मनिर्भर भारत। पिछले 10 वर्षों में हमारा रक्षा निर्यात 30 गुना बढ़ गया है। साथियों, सरकार के इस विजन को सफल बनाने में हमारी सेनाओं और सैन्य बलों के सहयोग की भी बड़ी भूमिका है। आयज दिवाळीची परब गोंया सयत देशभरात व्हडा उमेदीन मनयली। घराघरांनी पणट्यो लावन आकाश दिवे पेटोवन रोषणाय करून हो उजवाडाचो सण मनयलो। दिवाळीच्या निमतान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी देशवासियांक दिवाळीची परबीं दिली। दिवाळीची ही परब आनंदाची आणि उत्सवाची परब असून अज्ञानाचेर ज्ञानाचे आणि वायटाचेर बऱ्याच्या जैताचे प्रतीक आसा अशें राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हांणी समाज माध्यमांतल्यान दिल्ल्या संदेशात म्हळां। गोंयांत लेगीत दिवाळीची परब फांतोडेर नरकासुराचे दहन करून सुरू जाली। नरकासुराचे दहन केल्या उपरांत लोकांनी अभ्यंग स्नान केलें आणि फळार खावन दिवाळीची परब मनयली। मुखेलमंत्री डॉ प्रमोद सावंत हांणी जनतेक दिवाळीची परबी भेटयली। काल सांजेच्या नरकासुराच्यो प्रतिमा पळोवपा खातीर लोकांनी गर्दी केल्ली दिश्टी पडटाली। सकाळी 5 ते 7 वरां मेरेन राज्यभरात नरकासुरांचें दहन जालें। नरकासुरा संबंधान एका रहिवाशान आपली प्रतिक्रिया उक्तायली। ते खूप मेहनतीन हो नरकासूरची प्रतिमा तयार करतात आणि सकाळी दहन झाले। गोंयान परंपरा असा की नरकासूर झाल्यानंतर दिवाळी साजरी केली जाते। बाकीच्या भारताच्या बाबतीत सगळे दीपोत्सव होतात, पण दिवाळी सुरू जाता की दहनानंतर सुरू जाता आणि सगळ्याचे आमच्या वाड्यावयले आसा, पणजेवाचे आसा आणि गोंयचे आसा ताका देवस्थानाच्या वतीन सगळ्यांक आमकां शुभेच्छा दितात। दिवचले दिवाळीच्या परबेक नरकासुराच्या दहनान सुरवात जाली। लोकांनी आकाश दिवो पेटोवन आणि पणट्यांच्या उजवाडान दिवाळीची परब मनयली। ही आसात ताचीच कांय खिणी चित्रां। उत्तर प्रदेश सरकारान काल उत्तर प्रदेशात अयोध्येतल्या 55 घाटांचेर 25,12,000 परस चड पणट्यो पेटोवन गिनीज विश्वविक्रम केलो। राम जन्मभूमी मंदिराचें उक्तावण जाल्या उपरांत हो पयलो दीपोत्सव आसा। आयज शरयू घाटाचेर एकाच वेळार हजारांनी भटूंनी आरती करून आनीक एक विक्रम केलो। अयोध्येतलो हो दीपोत्सव फकत अयोध्या वा उत्तर प्रदेशा खातीर न्हय जाल्यार पुराय देश आनी संवसारा खातीर उल्लेखनीय आयोजन आशिल्ल्याचें उत्तर प्रदेशाचे मुखेलमंत्री योगी आदित्यनाथ हांणी म्हळां। लडाखातल्या कारगिल भागात काल लष्करातल्या जवानांनी दिवाळी मनयली। त्या निमतान लष्करातल्या जवानांनी दिवे लावन आतषबाजी केली। लष्करी जवानां सयत अनेक प्रशासकीय अधिकारी आणि हेर मानेसांनी ही परब मनयली।
दक्षिण आणि मध्य रेल्वेकडल्यान दिवाळी आणि छठपूजेच्या निमतान खासा रेल्वे गाडीची व्यवस्था केल्या. काय रेल्वेक अतिरिक्त डबे जोडल्यात. दर वर्सा रेल्वे लाखांनी भाविकांची यात्रा सुलभ जावची म्हण खासा रेल्वे चलयता. फाटल्या वर्साच्या तुळेंत ह्या वर्सा 2800 रेल्वेंचो आंकडो वाडिल्लो आसा. फाटल्या वर्सा ह्या काळात 4500 खासा रेल्वेंचे आयोजन केल्लें. मुंबईच्या मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला हांणी सांगलें की मध्य रेल्वेन 583 खासा गाड्यांचे आयोजन केलां. 132 रेल्वे गाड्यो मुंबईच्यान सुटतल्यो. याच्यामधनं 583 अधिक स्पेशल गाड्या आपण चालवलेल्या आहेत. मागच्या वर्षी आपण साधारणपणे 450च्या जवळजवळ स्पेशल गाड्या चालवलेल्या होत्या. यामध्ये 200पेक्षा अधिक गाड्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, लोकमान्य टिळक टर्मिनस, पुणे या स्थानकांवरनं आपण UP, बिहार यासाठी चालवत आहोत. याचसोबत साधारणपणे 200 गाड्या ज्या आहेत त्या महाराष्ट्रातील विविध स्थानकासाठी नागपूर, भुसावळ, लातूर, त्याच्यासोबतच रत्नागिरी, करंबिली अशा स्थानकांसाठी आपण साधारणपणे 200 विशेष गाड्या चालवत आहोत. या गाड्या आपल्याकडनं जाणाऱ्या रेग्युलर गाड्यांच्या शिवाय सोडण्यात येत आहेत. यांच्या स्थानकामध्ये आगमन झाल्यानंतर यांच्यासाठी ॲडिशनल तिकीट काउंटर चालू केलेले आहेत, ज्यामध्ये प्रवासी आपल्यासाठीची जी तिकीट आहेत ती घेऊ शकतील. यानंतर प्रवाशांसाठी आपण मे आय हेल्प यू बूथ जे लावलेले आहेत, मी आपली काय मदत करू शकतो अशा प्रकारचे बूथ लावलेले आहेत, ज्यातून प्रवाशांना त्यांच्या पुढच्या प्रवासाबद्दलची योग्य ती माहिती मिळू शकते. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हांणी अरुणाचल प्रदेशातल्या तवांग हांगासर सरदार वल्लभभाई पटेल हांची प्रतिमा आणि मेजर रानिंग नाव बोंगखातींग हांचे पराक्रम संग्रहालयाचे व्हर्च्युअल माध्यमांतल्यान उक्तावण केलें. सरदार पटेलाची प्रतिमा लोकांक एकठांय हाडपाची शक्त प्रगट करतली अशें ह्या वेळार उलयतना संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हांणी सांगलें. पूर्वोत्तर राज्यांची उदरगत करपाक केंद्र सरकार बांदिल्लें आसा अशें संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हांणी मुखार सांगलें. हमारी आर्म फोर्सेज हो, भारत सरकार हो या फिर राज्य सरकार, हम सब नॉर्थ ईस्ट रीजन के डेवलपमेंट के लिए पूरी तरह से कमिटेड है. इस पूरे रीजन के डेवलपमेंट के लिए जो कुछ भी आवश्यक होगा वो हम सब करेंगे. आने वाले समय में एक ऐसा नॉर्थ ईस्ट बनाएंगे जो सिर्फ नेचुरली और कल्चरली ही नहीं बल्कि इकोनॉमिकली भी सशक्त और समृद्ध होगा. चीना वांगडा आशिल्ल्या शीमवाराचेर समाधान सोदून काडपाच्या वावरांतलो एक मुखेल घटक म्हळ्यार वास्तवीक नियंत्रण रेषेचेर आशिल्ल्या कांय वाठारांतलो संघर्श सोंपोवपा खातीर जाल्ली दोनूय देशां मदली सहमती. ह्या फाटभुंयेर सेना फाटी घेवपाची प्रक्रिया पुराय जाल्या अशें संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हांणी सांगलें. एलएसी पर कुछ क्षेत्रों में कॉन्फ्लिक्ट्स को रिजॉल्व करने के लिए भारत और चीन के बीच डिप्लोमेटिक और मिलिट्री दोनों ही लेवल्स पर बातचीत हो रही थी. अभी हाल की बातचीत के बाद ग्राउंड सिचुएशन को रेस्टोर करने के लिए आपस में ब्रॉड कंसेंसस हुई है. यह कंसेंसस इक्वल और म्यूचुअल सिक्योरिटी के बेसिस पर डेवलप हुई है. जो सहमति बनी है उसके अंतर्गत ट्रेडिशनल एरिया में पेट्रोलिंग और ग्रेजिंग के अधिकार भी शामिल हैं. इस सहमत के आधार पर डिसएंगेजमेंट का प्रोसेस लगभग यह पूरा हो गया है और हमारा प्रयास होगा कि बात डिसएंगेजमेंट से भी आगे बढ़े, लेकिन उसके लिए हमें भी प्रतीक्षा करनी होगी. आणि आता खबरापत्रांत घेऊया एक लहानसोच विसव. ये है योग यात्रा, ये संयोग यात्रा, ये है योग यात्रा. योगाभ्यास से आपके मन और शरीर में एक ऐसी शक्ति या ऊर्जा उत्पन्न होती है जो आपको ऐसी ताकत देती है जिससे आपके शरीर में कोई रोग, कष्ट और व्याधि नहीं पनपने देती. देखिए आरोग्य योग प्रतिदिन प्रातः 7 बजे, पुनः प्रसारण रात 11:30 बजे. सिर्फ डीडी नेशनल पर, देश का पहला चैनल, देश का अपना चैनल. बॉलीवुड या हॉलीवुड, बीते दिनों की याद, इस हफ्ते बॉक्स ऑफिस का हाल, OTT पर है किसकी धूम, थर्सडे मॉर्निंग है मनोरंजन से भरपूर.
डीडी मॉर्निंग शो सोमवार से शुक्रवार सुबह 8 बजे दूरदर्शन पर। ह्या ल्हानशा विसवा उपरांत प्रत्येक फावट तुमकां सगळ्यांक मायमोगाचो येवकार। तुम्ही पळयतात पणजी दूरदर्शनचे कोंकणी खबरापत्र। वचूया मुखावेल्या खबरांकडेन। डॉक्टर व्ही कांडा वेणू हांची राज्याचे मुखेल सचिव म्हणून नियुक्ती जाल्या। ह्या विशींचो आदेश केंद्रीय घर मंत्रालयान जारी केला। 1997च्या एग्मो कॅडराचे IAS अधिकारी डॉक्टर व्ही कांडा वेणू हे राज्याचे अर्थ सचिव आसात। तेच वांगडा खण तशेंच नियोजन आणि सांख्यिकी खात्याच्या सचिव पदाची जापसालदारकी तांचेर आसा। मुखेलमंत्र्याचे ते मुखेल सचिव आसात। 10 दिसां पयलींच पुनीत कुमार गोयल हांची राष्ट्रीय आदिवासी आयोगाच्या सचिव पदाचेर नियुक्ती जाल्ल्याचो आदेश जारी जाल्लो। केंद्रीय घर आणि सहकार मंत्री अमित शाह गुजरात भेटेर आसात। बुटाटातल्या सालमपुरांत केंद्रीय घरमंत्र्यांनी कष्टभजन देव मंदिरांत उबारिल्ल्या 1100 कुडी आशिल्ल्या यात्री भवनांचें उक्तावण केलें। परबांच्या ह्या काळात रेल्वेन प्रवाशांची सोय बरी जावची म्हणून पेंगड बांधला। नवी दिल्लीच्या रेल्वे स्थानकाचेर प्रवाशांची गर्दी नियंत्रणात दवरपा खातीर 208 CCTV कॅमेरे बसयल्यात। ह्या CCTV कॅमेरांच्या माध्यमांतल्यान कांय दुबावितांचेर लेगीत नदर दवरपाक मजत जातली। गर्देक लागून जावपी अव्यवस्था नियंत्रणात हाडपा खातीर ह्या CCTV कॅमेरांची मजत जातली। एका नियंत्रण कक्षांतल्यान ह्या CCTV कॅमेरांचें संचालन जाता अशी माहिती रेल्वे अधिकारी नीटू सिंग हांणी दिली। मिनी कंट्रोल रूम में हमारे जो सारे जितने भी हमारे डिपार्टमेंट हैं उनके सुपरवाइजरों का अपॉइंट किया गया है। यात्रियों को आने के लिए RPF की सुविधा, RPF की पूरी सुविधा दी गई है। RPF के जवान सारे मौजूद हैं। यहाँ पर हर गेट पे, आउट गेट पे, इन गेट पे जितने भी हैं सारी सुविधाएं उनको, यात्रियों को, विकलांगों को सुविधाजनक उनको लाया जा रहा है। 208 CCTV कॅमेरांचे संचालन कशे तरेन जाता हाची विस्तृत माहिती रेल्वे पोलीस दळाच्या अधिकाऱ्यांनी दिली। यात्री आ रहे हैं, जा रहे हैं, भीड़ को देखते हैं, फिर जहाँ पे जैसी सिचुएशन हो हम संबंधित स्टाफ को सूचना देते हैं और सिविल डिपार्टमेंट को भी हम मैसेज करते हैं। अगर भीड़ ज़्यादा हो रही तो हम RPF स्टाफ वहाँ तैनात हो उसको कहेंगे, उनको डाइवर्ट करेंगे वो, और FOB में भीड़ हो गई तो उनको भी सूचना देंगे। और दोनों तरफ एम्बुलेंस भी खड़ी है, पाटगंज की तरफ अजमेरी गेट, डॉक्टर भी बैठे हैं हमारे यहाँ, तो कोऑर्डिनेशन बना के काम कर रहे हैं। भारतान एकवटीत राष्ट्र संघात क्युबाच्या प्रस्तावाचे समर्थन केला। या प्रस्तावात अमेरिकेन क्युबाचेर खूप वर्सां सावन लादिल्ले अर्थीक, वाणिज्यीक आणि वित्तीय प्रतिबंध सोंपोवपाची मागणी केल्या। संयुक्त राष्ट्र संघात आशिल्ली भारताची सचिव स्नेहा दुबे हांणी सांगलें की अमेरिकेन लादिल्ले ह्या प्रतिबंधाक लागून क्युबाची अर्थव्यवस्था बाधित जाल्या। संयुक्त राष्ट्र महासभेत प्रस्तावाचेर जाल्ल्या मतदानात 187 देशांनी ह्या प्रस्तावाचे समर्थन केलें, जाल्यार अमेरिका आणि इस्रायलान हाचो विरोध केला। आणि आता खबरापत्रांत घेऊया एक लहानसोच विसव। ये है योग यात्रा, ये संयोग यात्रा, ये है योग यात्रा। योगाभ्यास से आपके मन और शरीर में एक ऐसी शक्ति या ऊर्जा उत्पन्न होती है जो आपको ऐसी ताकत देती है जिससे आपके शरीर में कोई रोग, कष्ट और व्याधि नहीं पनपने देती। देखिए आरोग्य योग प्रतिदिन प्रातः 7 बजे, पुनः प्रसारण रात 11:30 बजे। सिर्फ DD नेशनल पर, देश का पहला चैनल, देश का अपना चैनल। देखिए अयोध्या में श्री रामलला मंदिर से नित्य आरती का सजीव प्रसारण प्रतिदिन
प्रातः 6 बजे डीडी नॅशनल पर. ह्या ल्हानशा विसवा उपरांत परत एक फावट तुमकां सगळ्याक मायमोगाचो येवकार. तुम्ही पळयतात पणजी दूरदर्शनचे कोंकणी खबरापत्र. वचूया थेट खेळा मळार. जर्मनीत हायलो उक्त्या बॅडमिंटन सर्तीत भारताचे आयुष शेट्टी आणि सतीश कुमार करुणाकरन हांणी दादल्यांच्या एकोडी विभागात उपांत्यपूर्व फेरेत प्रवेश मेळयला. आयुष हाणें फिनलँडाच्या जुवाकीम वाड्राफोचेर 21-12, 21-17 अशा सेटांनी जैत मेळयलें. जाल्यार सतीश कुमार हाणें भारताच्याच चिराग सैनाचो 22-20, 22-24 आणि 21-17 असो पराभव केलो. आणि आता पळोवया आयचे तापमान. पणजे वेधशाळेन कळीत केला त्या प्रमाण आयचे चडांत चड तापमान 31.2 अंश सेल्सियस आणि उण्यांत उणें तापमान 24.6 अंश सेल्सियस इतलें नोंद जालां. आनी आतां खबरो सोंपोवच्या आदी परतून एक फावट आयच्यो मुखेल खबरो. देशाचे पहिले घरमंत्री लोह पुरुष सरदार वल्लभभाई पटेल हांची जयंती आयज देशभरात राष्ट्रीय एकता दीस म्हणून मनयली. सरकार सध्या वन नेशन वन इलेक्शनाचेर करता काम. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी. कच्छ शिमेर तैनात आशिल्ल्या जवानां वांगडा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी मनयली दिवाळीची परब. प्रधानमंत्र्यांच्या उपस्थितीन जवानांची उमेद पावली तेंगशेर. गोंयांत नरकासुराचे दहन करून गोंयकारांनी घराघरांनी पणट्यो आकाशदिवे पेटोवन रोषणाय करून व्हडा उमेदीन मनयली दिवाळीची परब. दक्षिण आणि मध्य रेल्वे कडल्यान दिवाळी आणि छटपुजेच्या निमतान खासा रेल्वे गाडीची केल्यार व्यवस्था. 7,996 रेल्वे गाडी धांवतल्यो रेल्वे मार्गार. आणि आता निमाणे कडेन पणजी दूरदर्शन केंद्राच्यो खबरो आता तुम्ही सामाजीक संकेतथळार लेगीत पळोवंक शकतात. ते खातीर आमच्या एक्स हँडल @DD न्यूज पणजी, फेसबुक पेज DD न्यूज पणजी आणि यूट्यूब चॅनल DD न्यूज गोवाक तुम्ही भेट दिवपाक शकतात. तशेंच DD गोवा चॅनल आता टाटा प्ले चॅनल क्रमांक 1995, DD फ्री डिश चॅनल क्रमांक 97 आणि डिश TV चॅनल क्रमांक 1228 चेर तुम्ही पळोवपाक शकतात. इतल्यान हे खबरापत्र हांगा सोंपता. परतून मेळुया फाल्यां सांजेच्या 4 वरांच्या खबरापत्रांत. तो मेरेन नमस्कार. Thank you.